झन हवस कका। अरे रहा वो, एक तो मोर ये होटल ला चलाए बर हमर पुनाधर भाऊ साहू तिलैरवार वाले 50 रुपया दे हे, तब ये होटल ला खोले हों। तो वो दूध वाले टूरी ह चिल्लात हे, वो दूध धर के आत हे, आवत हवं। अई, चेतन हवस कका? अरे बर्तन तो रिता करन देवा, एमे 2 लीटर दे। हाँ, तेहा काबर रोथस ओ? अता नी रो ना वो। अता अभी तो मैं कुछू नी करत हों। अरे चुप ना। चुप। ये तो नवा नवा होटल धरे हों। अब एकर आते भो भो रोबे, हाँ? ते चाहला, अबे नड्डा मन ला तोर, तोला रोना हे, अंडी डहा जा। अई, मोला नी चिन्हत हस गा? ए, रौताइन टूरी तोस का वो? नो चेतन। वो? मैं तो माधुरी हूँ चेतन। कोन? माधुरी? हाँ चेतन। त तुंहर घर रोए बर जगह नहीं हे? काला बताओं चेतन। ले मत बता। नहीं चेतन। हाँ? आज मोर ऊपर दुख के बहुत बड़े पहाड़ फूट गे चेतन। पहाड़ फूट गे? हाँ चेतन। कतिक बार रिहिस हे? ते मोर से ठट्ठा मजाक मत कर, कर नहीं चेतन। तोला लदगा चपका झन जाए कथों वो। वैसन बात नहीं चेतन। हाँ। आज मोर दाई ददा मन मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस चेतन। तोला? हाँ। ते गलती करे होबे। एमे तो मैं गलती नहीं करे हूँ, एमे तो गलती ते करे हस। ये टूरी मोला धरवा बंधवा दिही का दाई? अरे मैं कहीं जानों ना कहीं ला, त मोर कैसे गलती हे? वाह, ते एक बार मोर सन बिहाव करहूं कहिके मोर हाथ मांगे बर हमर घर आ रहिस नहीं। पौर ना? हाँ? पौर तो तुंहर घर गे रहेंव। त ददा का बोलिस? वो तो तोर अउ मोर बिहाव ला होही किहिस। होही किहिस? हाँ? अउ दाई ह? उला तो गाड़िस हे, सब ला बिगाड़िस हे। हाँ चेतन, मैं दाई ला केहेंव दाई। हाँ। चेतन हमर घर परिवार के लड़का हे वो। हाँ, हाँ। अच्छा लड़का हे बपरा। हाँ, हाँ। ओकर संग मोर बिहाव ला कर देतेव केहेंव चेतन। गऊ? गऊ। मन में पहला लड्डू फूटा। काला मन में पहला लड्डू फूटा कहाथस चेतन? हैं? अतिक बात ला सुनिस, सुनते बार हमर घर एकदम मोर बर भड़क गे दाई चेतन। काबर? कैसे दिखथे बेटी लेड़गा पगला मन सरी, तेकर सनी बिहाव करहूं कहि कथस। हाँ। हाँ दाई, मैं करहूं त चेतन सन बिहाव करहूं। बिल्कुल राइट बोले। काला राइट बोले, राइट बोले कहाथस चेतन। हाँ। अतका बाद में मोला अब्बड़ मारिस हे, मार पीट के घर से बाहर निकाल दिस चेतन, तब तोर अंगना म आत हे। हमर घर रबे। चेतन, हम तोर सन रबो। त उही ला पौर नी आए रहते। आज ले भी एकाध झन लोगली का जारतिस। अउ सुन, जेन दिन में तोला तोर घर मांगे बर गे रहेंव, तोर जगह तोला पूछे बर गे रहेंव, मोला का बोले हस? अनपढ़ हस, गंवार हस, मैं पढ़े लिखे के साथ शादी करहूं केहे। त आज मैं कोन से एक मार वहा सुपरवाइजर हों, ते में जुंडा कोठा देख के खुश रथस। अब परिवार के हरे कहि कहाथस चेतन। आ तोला दिखत हंव परिवार के, जे दिन तोला मांगे बर गेंव, ओ दिन दिखत रहेंव देवार घर के। ताते ता चाल झलक हूं मरी जबे। अब तोर कर का झूठ लबारी मारों चेतन। झूठ बोले, ओला गोइहा चाबे। सुनत हस चेतन? हैं? ते एक बार ओ साहब के क्वार्टर में, ओकर रूम में सोए रहे नहीं? ते मैं कहीं चोराए नहीं हों नहीं। हट! हम वैसन थोड़ी कहाथन। का? त ते ओ साहब ला जानथस? हाँ। हाँ चेतन, ओ साहब हमर गांव में आके रोजगार गारंटी के तहत में काम चालू करवाइस गा। का सही में? हाँ। हाँ। तो ये गांव के सब आदमी मन ह काम करे बर गिस। गांव वाला के साथ में महूं काम करे बर चल देंव। तहूं जात रहे? हाँ। ले अउ खुलइया हे, एक दू हफ्ता अउ चल देबे। अउ काम करत करत चेतन, हाँ। ओ साहब अउ मोर बीच में प्यार होगे चेतन। साहब अउ तोर प्यार होगे? हाँ। वइसन तो गांव गांव होत रथे वो। हमर तो तिलैरवार में कई ठन केस होगे। हटा, गोली मार अही। का ओला छोड़ों चेतन? हाँ। ओ मोला छोड़ के रायपुर शहर चल दिस। ले, अही धीरज राख ना गा, अही। ते काला धीरज रखे ल कथस चेतन? हाँ। शायद तोला पता नहीं हे हाँ। कि ओकर लइका के मैं माँ बनी हंव चेतन। अरे, मैं मैं त यहाँ डहा ला अंताज बेच नी करत हों यार। तभे हमर घर डहा डेरा जमा हे। कहाँ के डारा, कहाँ के खांधा, ते हमर घर मड़ा लाथस। बने नाम कमा, तोर माँ बाप के एक झन टूरी अस, तोर असन ला किस होही, सानी भोरा भूंजत हे, पर नहीं ते मर गेस, तोर रूप के घमंड में, रूप रंग तोर नोहे तेमे अतिक नखरा। गरब अउ गुमान में गिर गेस रा मुड़ भसरा। सियान मन कथे, बिना बिचारे जो करे सो पासे पछताए। काम बिगड़ गे तोर भर्ती गाड़ा में, जग में होत हंसाय। देना है तो दिल एक को दो, देना है तो दिल एक को दो, मगर नेक को दो। ये नोहे सतनारायण के परसाद, जेमे हर एक को दो। मान गया, सम्मान गया, गया आर और मीत। तोर असन ला मैं राखहूं जस कुतिया कस रीत। नहीं चेतन भैया, मैं तोला राख ले कहिके नहीं आंव चेतन भैया। ते मोला खात बुद्धू बनाए बर आहस। सुन त चेतन भैया, ओ अतका बड़े रायपुर शहर में आथे और मैं एक अकेली लड़की। हाँ। ओला कहाँ कहाँ खोजूं, कहाँ कहाँ भटकूं। तेकर लिए एक बार, एक बार ओला खोज के ला ले चेतन भैया। वो रे होशियार, गलती तुमन करो, मैं रायपुर में भटके जाऊं। का होही चेतन भैया, एक बार ओला खोज के ला लेते गा। मोर करा टाइम नहीं है। नहीं चेतन भैया, वैसे मत कर गा। एक बार मोर अभागिन के लाज बचा दे भैया, मैं तोर पैर परथों, तोर शरण में आंव गा। माधुरी, निज आत्म अनुभूति बिना निज आत्मानंद को क्या जाने। अनब्याही गीता पढ़ पढ़ के ससुरार के बातें क्या जाने। बीड़ी हो उठ, तोर बर आगे समस्या, मोर जगह गिड़गिड़ावत हस, तोर इज्जत ल मैं बनाए के प्रयास करहूं। साहब कहाँ रथे, पता बता, खोज के लाहूं। हाँ चेतन भैया, वो रायपुर शहर जाए से पहिली गा, हाँ। अपन मकान नंबर अउ अपन मोबाइल नंबर दे रिहिसे गा। साहब हा तोला मोबाइल नंबर दे हे? हाँ, मोबाइल नंबर दे। वैसन में बिल्कुल कम बुद्धि के हस का वा। जब साहब हा तोला मोबाइल नंबर दे हे, हाँ। त साहब करा एक आध दिन अइसे मोबाइल नहीं लगाथे? वाह, त बैलेंस नहीं है ना। तोर तो बैलेंस के भरइया नहीं है ना। ये काट डारे चेतन। ला दे, एला तो जिंदा या मुर्दा कहीं से खोज के लाहूं। घर ले कब के निकले हस? काला बताऊं भैया, 3 दिन होगे घर से बाहर निकले हों गा। 3 दिन? 3 दिन। अउ का खा हस वो? ये दाई, काला खाऊं, काला पीऊं गा। हाँ। देख ना जुच्छा हाथ आत तेला। एक काम कर, ए नड्डा ल खा, अउ ए चाहा ला पी। चल मुहूं ल फार, चाहा रुकोत हंव, खा, खा, खा। अब्बड़ मया करथंव चेतन। ले खा, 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 खा। कोई दिन आते नहीं रहते त मोर का हाल होतिस चेतन। मरी जाते, चाहा ला तो पी। ते मोला खाए पिए कथस चेतन। हाँ? आजकल मोला कहीं कुछ खाए पिए नहीं भाय गा। तोला नहीं खाए भाय, चल ला दे। ये कहाँ नड्डा ल खाही गा? ये साहब घले मार कोह कोह खाए, नी खाते तोर खुशी, इहिंचे कुकुर ला दे दूं, फेर तोला नी देंव। घुच! अउ घुच! अइसे दबा के रखथंव। एकर मारे मोर 1 रुपया के बोहनी नी होय, मोर दुकान ले कनी रखों, आह कर रखों, आह दे डहा, अइसे। चेतन। काए? देस नहीं रे। काला? उही तोर नड्डा ला रे। अदरहीन, खा हस तेला पचो नी सकत हस, फेर नड्डा ल मांगत हस। त कइसे करूं दाई? दू जीव के हों, एला खातेंव, ओला खातेंव, कहिके हदर हदर लगत रहिथे। जतका खाना हे, ए नड्डा ल खा, पानी पीना हे, तरिया म जा। अब मोर होटल के किस्मत चमकिस वो। कइसे गा? तेहा लोहारा म नी देखे हस? काला? ये होटल में बने असन लड़की मन काम करथे ना, हाँ। वो होटल ह बड़ चलथे। या। भले भजिया चूरे रहय, चाहे मत चूरे रहय। अइसे मैं जात हंव। हाँ। चल शहर जाते ना। सावन के महीना पवन करे शोर, नहाय बर गेंव तरिया, मोर चड्डी लेगे चोर। साहब ला काकर कुरिया म रहत होही? काकर परसार में रहत होही, अउ मोला कोन बताही? शहर में टेम्पू वाले मन, रिक्शा त नंदा गे, जाथों टेम्पू वाले ल पूछहूं, वो मोला साहब के खबर बताही। क्यों बे, तेरा आँख दिखाई दे कि नहीं रे? काकर धावरा बइला में झपा गेंव? क्यों रे, मैं तेरे एक बैल नजर आ रहा हूँ? अरे, ए दादा, ए साहब हा काकर कुरिया में रथे जी? क्यों रे पागल, हैं? साहब लोग कुरिया में रहेंगे रे? हाँ जी। क्वार्टर। पानी में? स्टॉप! किधर से आ रहे हो? ए, उत्ती डहर। पीछे नेम प्लेट में क्या लिखा है? ओला नहीं जानों दादा। जब पढ़ा लिखा कुछ नहीं, इतने बड़े रायपुर से मार खाने के लिए आया? इसको पकड़ और यहाँ से निकल। ये कैसे मोला फट ले जमा दिस? अरे, इही हरे साहब काते, मैं नमस्कार नहीं ठोकन पाएंव। नमस्कार साहब। मैं साहब नहीं हूँ। ओए? चपरासी। चकराती? Shut up! चपरासी बोलता हूँ, चकराती बोलता है। पीए, पीए। तुमन पीए हो? एक गिलास दे ना। क्यों रे? क्या मैं दारू भट्टी वाला हूँ? तुही मन पीए हन कथो। पीए का मतलब समझते हो? का? लिखा पढ़ी करने वाला। ओकर डौकी लइका। Shut up! खोजत हों। तो तुम इस साहब को ढूंढ रहे हो? हाँ। ये साहब तो अब केबिन के अंदर बैठा है जी। साहब बैठा है अंदर। अंदर। त ते कार खड़े हस रे बंदर? साहब ला जाके बता ते अंदर। साहब। क्या बात है ध्रुवे? कोई मेहमान आया है जी। अरे यार, तुम बिना कुछ काम करने बैठो, बुलाने चला जाते हो। हाँ जी, आया है ना जी। देखो यार ध्रुवे। जी। आज के डेट में खाने को दो रोटी मिली। मिली। आधी कप चाय मिली। मिली। एक नहीं 17 मेहमान आते हैं। जी। ले आओ बुलाकर। साहब बुलात हे। भीतरी में? अंदर में। नमस्कार साहब। Shut up! क्या बेहुदा हरकत है? अरे वो ध्रुवे। जी। देखता क्या है, दो चार धक्के लगा, इसको बाहर निकाल। ये ला। ले तो। तू धक्का दे। Shut up! मैंने कहा चपरासी को इसको धक्के लगाने के लिए, उसी को धक्के मार रहा है। तुम एला केव, हम हमला खींच के हम लगा दे। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाकर चले आते हैं। सुन लगा पूछो साहब, बालोद जिला, ब्लॉक डौंडी लोहारा, ग्राम पंचायत कसही। अच्छा, तो तुम कसही से आए हो? जी। वैसे हो कौन तुम? मेयर साहब। नमस्कार साहब। तुम्हारे दिमाग में भूसा भरा है क्या? जी। जी बोलता है बेवकूफ। ये पूरा 420 है। 5020 है। कहाँ? मोर तनखा। बोलती ही खा। खाबो। साहब, डौंडी ब्लॉक ग्राम पंचायत कसही में जो शासन की योजना के तहत जो रोजगार गारंटी काम चलत रहिस, कसही में आप मन करवात रहे हो का? अरे यार, वहाँ अपना ड्यूटी था। साहब, आप जब वो गांव में काम करवात रहे हो ना, कसही में काम बड़ा सुचारू रूप से चलत रहिस। अरे भाई, हम जहाँ भी जाते हैं, अपना काम स्टिक रहता है। अब तुमन आ गे ए डहा, तुंहर जगह में गे हे गुप्ता। गुप्ता बोले तो एम.के. गुप्ता। जनता के पैसा ल दे नहीं है, खा दे है चुप्ता। अरे यार, देखो भाई, हम काम दिलाते, किसी का पैसा खाते नहीं। त कसही के सब सियान मन आपके आदत आचरण ला अच्छा हे कि नहीं, आर्डर निकले, आर्डर निकले हे, आप ला बताय ला हूँ। देखो यार, वैसे भी मेरा एडिटिंग का काम रुका हुआ है, मुझे भी जाना था, आ गए हो तो साथ में चलते हैं। चलबो। अरे वो ध्रुवे। जी। इसको फाइल पकड़ा। पकड़ो। और देखो, रूम के तरफ ध्यान देना, इधर उधर घूमना नहीं, बता। ओके जी। तुम पढ़े लिखे कुछ नहीं हो, फाइल में क्या देख रहे हो? ओला देखत हों गा। क्या? मोर चना बीमा आहे त नहीं आहे कहिके। चलबो। चलो। अपन होके त छोड़े मोला। अपन होके त छोड़े मोला। दगा देके। क्या हुआ? ए पाय के रोकत हों सर, ए सामने में जो बड़े वाले जो भवन दिखत हे ना, अच्छा, वो सामने? वो मोर भवन हे। अच्छा, तो तुम्हारा मकान है? मोर भवन में लिखा हे। हाँ, कुछ लिखा तो है। ओमे लिखा हे मरघट भवन। मरघट का मतलब समझते हो? कैसे? मरघट का मतलब होता है शमशान घाट। नहीं साहब, जे आदमी मर के शमशान में जाके सम जथे, ओला शमशान कथे। अच्छा। जे घर में आदमी मरथे, ओला मरघट भवन कथे। ऊंचे दू कप चाह पीबो। चलो भैया, बोर रहे हो तो वहीं चलकर पी लेते हैं। मीठ लबरा रे। माड़ो। अच्छा, तो ये तुम्हारा मकान है? आवास में बनत हे। वैसे मकान तो अच्छा बना रहे हो, हाँ। लेकिन एक चीज बताओ, हाँ। तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह वगैरह? नहीं है। मैं तो एके झन हों जी, अभी तो मोर बिहाव नहीं होय हे। अच्छा, तो तुम्हारा शादी नहीं हुआ है? हाँ। तो एक काम करो, चाय गरम करो, उसके बाद साइड की तरफ चलते हैं। चाह पीबो कथो? हाँ। हाँ, मैं हा बनात हों, थोड़ा उही डहा विश्राम करो। बिल्कुल, बिल्कुल। देख, साहब ला खोज के मैं रायपुर ले लाने रहेंव, अउ घर में टूरी के आरो नहीं मिलत हे। ये माधुरी बाबू, ये कहाँ मुड़ में राख ला ना हे, ते गोरसी ल बोहे हे। ये माधुरी बाबू। आवत। ये माधुरी बाबू। आवत। तोला जिए खाए बर नहीं हे का वो? ते काबर वइसने कहत हस तें? अता तोला चिल्लात हों, त धी लगा के नहीं आते। त ती जोर जोर से चिल्लात हस। ओ नोनी, ते ज्यादा ऊंच नीच, खप खिप, भागे रेंगे मत करे कर। काबर? एक तो तोर किस्मत अच्छा हे। आय कुंवारी में आधा सीसी हस। हिसाब से दतरीपन रेंग कथों ओ। ते हा रायपुर में कहीं पिए खाए हस का रे? तीन पनही खा के आत हों। तभे कहीं गलती करबे तब मार खा के आत हस। साहब नहीं मिलिस? साहब नहीं मिलिस? मिलिस। काहे का? एला देख ना। बने सिन। हाँ का? इच्छा रे। जा पानी दे देबे, मुंह धोही, भड़ भड़ ले सिरकही। अइसे ना? त मैं जल्दी जाओं? हाँ, जल्दी जा। हाँ। खब ले देवो। बैठस नहीं। अरे यार, मैंने अभी अभी तुमसे पूछा हाँ। कि तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह है क्या? हाँ। फिर तुमने बोला नहीं। कुंवारा हों। फिर ये लड़की, हाँ, समझ गया, समझ गया। टूरी ल देखिस, खब ले समझिस। देखो यार, अक्सर तुम्हारे गांव देहात में देखने को मिलता है, पहले लड़की को घर में ला लेते हैं, जब बाल बच्चा है उसके बाद शादी कर लेते हैं। हाँ। वैसे लड़की खूबसूरत है। अच्छा है। शादी कर लो। मोला कथे का वो? एकर मुड़ में मसा घाव होत हे, उल्टा मुही ल कथे, ठीक है, उस लड़की को ला लियो, बाद में शादी कर लेना, जब बाल बच्चा आएगी तब। लड़की ल चिन्हत नहीं हे अब, तब अब लड़की नहीं पहचाने हो। अरे यार, मैं तो आपको भी नहीं पहचानता, आप मेट हो इसलिए पहचान गया। मतलब निकल गया तो लोग पहचानते नहीं। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जाते हो। क्या बवाल लगा रखा है यार। पूरा कैसेट फंस गए ना यार। देखो यार, अब तुम नौजवान हो गए हो, हाँ। तो तुम्हें शादी कर लेना चाहिए। लड़की नहीं है। और लड़की मिल जाए तो? हमर कर पैसा नहीं है। और पैसा और लड़की एक साथ मिल जाए तो? इही कसी के मंच में बीने जयमाला बिहाव खत्म। देखो यार, मैं कुछ पैसे रखा हूँ, इसको पकड़ो और बड़े मजे से शादी कर लो। ये टूरी सन? हाँ। हाँ। देखो, अब लड़की साथ में, हाँ। पैसा हाथ में, बड़े मजे से शादी करो, और क्या चाहिए? ये टिकान के दिन भरोसी ले। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। बिल्कुल। हाँ। साहब हा दूसरा बर कहीं रहेगा, पर मोर बर तो भगवान हे। जब देथे ऊपर वाले ना छप्पर फाड़ के, साहब के कहना हे पैसा हाथ में, पहला फायदा, लड़की साथ में, दूसरा फायदा, अउ तीसरा फायदा ला तो तुमन सब जानी डरे रहू नवा। अरे तभे तो हाँसत हो। अरे फोकट में मोला पैसा मिलत हे, फोकट में मोला बाई मिलत हे, अउ फोकट में मोला लइका घला मिलत हे नहीं। मने तीन तीन चीज के फायदा। पर संगवारी हो, हाँसो मत, थोड़ा गौर करो। ये इंसान पढ़े जरूर हे, पर कढ़े नहीं हे। 70,000 एकर तनखा हे, पैसा ओला खजुवावत हे। अपन ह गलती करे हे, टूरी ल मोर डहा थेम्हावत हे। काकर बल में? पैसा। वा रे नोट के करामात, बिगड़ गे इंकर मन के जात अउ पात। ए पैसा ला कुकुर नी खाय, तेकर ए पैसा ला ई कुकुर खाय, तोर पैसा ला धर। यार रख लो, तुम्हारा काम आएगा। ए टूरी, बहुत प्रयास करत हों, पर भी कामयाब नहीं होत हे। अई का, हाँ, कहीं कुछ बताबे तब? अउ जब साहब ह तोला नी जानो कथे, हाँ? ते अवइया लइका ल कोन जानही? पहले ते जान। त एकर सट्ठी बरही ला मैं उठांव। ओहो, बुद्धू, हाँ? ते कहीं बात ला समझथस? नहीं। देख, मोर बनाना, नी बनाना, सारी काम, सारी जिम्मेदारी तोर ऊपर में सौंप दे हूँ। हाँ। तेला ते जान, बनाबे कि बिगाड़बे, अइसे कहा। अइसने क्यों? तो? मैं वहाँ एला जान किहिस का कहत रहेंव। वाह। साहब अंदर में हे। हाँ, साहब अंदर में बैठे हे। जा संकरी लगा। अउ भीतरी में महूँ रहूँ। ते भीतरी में का करबे? उहाँ मरही गुंगवा। करकरात मरे के बात हे। कैसे झूठ बोलही का? जल्दी जा त। हाँ। संगवारी हो, नानचुन हमर गांव कस ही, पर हमर गांव में न्याय होना चाहिए, अन्याय नहीं होना चाहिए। चाहे काकरो घर के समस्या हो, ई कस ही के पूरा समाज ला बलाहूँ, सामने में एकर न्याय कराहूँ, तब चलथंव मैं। कहाँ जात हव जी? अरे, केते डहर मोचकत रहेव जी, तुंहरे घर अरे, जात रहेंव। ये का बइठे ल गे रहेन पटेल घर। चल कनी, हमर घर डहर बइठ के आहू। काबर गा? नहीं आय। नहीं, आथे गा, फेर कइसन काम हे, कहीं काम होही त गांव के हाथ बड़े-बड़े हमर सियान हे, उमन बला लेन गा। अरे, सियान मन सब आ गे हे। अइसे? तुही मन नहीं आए हव। अच्छा, चल हमन आथन तब। ए देशमुख, चल ना हमर घर डहर रबे सनमुख। ओ काय दाऊ, बिलाई ल मुसवा धर ले हे। ओला तुमन हा कोतवाल सा ठठाहू कथो। चल हमन आथन, चल। ले भरोसी हाँ, हाँ, चल, चल। ए माधुरी। का चेतन भैया? सियान मन कर गे हंव। आई? जाग बता हंव। आई, आई। वो खप खप आ गे वो। ये दई, अतका जल्दी सियान मन आ गे? सब मोला डर्राथे ना। ए गांव के सियान मन ह तोला। सब डर्राथे। डर्रा तो दई, रेड़वा तेंदुआ कोकड़ा नाक के दिखत हे ते। जा पानी दे दे, पलेगी वलेगी कर लेबे वो। हाँ। खुशी रह बेटा, भगवान कुशल रखे। खुशी रह नोनी। जय हो भगवान, बाल बच्चा के धनी हो बाई। होवत हे भाई। ए, का होत हे रे? देखत हस गा सरपंच। देखत हंव। ये चेतन बड़ा चौतरा ये हे ना, बहुते होशियार हे, बेईमान हे। काला देखथो गा? तोर बाप हर आहे रे बाबू, नान नान काम बा हमर पूछे। कभू नहीं छोड़े हमला। अब हमू तो पूछत हन रे अरे भाई। यहाँ तक के पितर में घलो पूछे। पूछे ना पितर में। हाँ जी। अब मैं हत बला हूँ घर भीतर में। वाह। कब बला हस? कब बला हस रे अड़हा? आज गा। कब कब हम मंगनी भरनी कर डारे, कब बिहाव कर डारे, कब बहू लान डारे, तब पूछत हस। कम से कम शादी में हमला निमंत्रण दे रहते, दू बीजा चाउर ल टिके रहतेन। हाँ ना। तेरे अड़हा नहीं तो एकदम बेकार आदमी हते हम। काकरो घर पिए हे। ए! देखत हस हमर गांव में एको झन ल पिए खाए स्थिति में। दादा, तोला होथे धोखा। कैसे? वो टूरी ल देखे ना, हाँ। तहन हमर घर के तोर बहू ए कथस का? ता जी। अरे वो हा मोर ममा के टूरी ए। अच्छा, अच्छा। मोर सन हावे। अच्छा। अच्छा, मैं समझ गेंव सरपंच। हाँ। इकर में ममा फूफू चलथे। त टूरी आय होही उढ़रिया। उढ़रिया। बने हे, बने हे बाबू। बहुत चुगले फबे हे गा। एला तो दाऊ ए कथे ना, पर ए त मोला अइसे लगथे बधिया खा खा हे। अरे ए, काला काला गोठियाथस रे, बने सुग्घर अकन बहू मिल गे, तब ले तोला चैन नहीं गा? चैन हावे गा, खुलत नहीं हे। कारण? कीटाणु। अरे बीमार का होगे? दाऊ जी, हाँ जी। ये तुंहर जो बगल में बइठे हे ना, हाँ। ये हमर ग्राम पंचायत कसी में गा। अच्छा, अच्छा, अच्छा। वो जो रोजगार गारंटी जो चलत रहिस ना, हाँ, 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 हाँ। ये तो करवात रहिस। अच्छा, हमर कसी में। हाँ, हाँ, हाँ। अउ गर्मी दिन में भी सरपंच। हाँ, रहिस हे, बहुत दिन रहिस हे। पंचायत में का नाम लिखा रहिस हे? का नाम हे शायद? याद हे तो ये कोटवार तोला? ऐ? पक्का हे ना कि यार, बिहर का जी? अरे सर जी, नमस्ते। अरे देशमुख साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार जी। बहुत दिन के बाद आना हे का बात साहब? वो क्या है ना सर, मेरा प्रमोशन हो गया है ना अभी। अच्छा, अच्छा, बधाई हो, बधाई हो। Thank you sir. हम तो ये सोचत रहेन सर कि आप हमर कसी ल भुले गे करके सोचत रहेन। अरे भाई, ऐसे कैसे भूल जाएंगे? अच्छा, बैठिए, बैठिए, कोई बात नहीं, बैठिए। दाऊ जी। हाँ जी। हम साहब के भारी हन। हाँ जी। भले दिखे म नाने चुन दिखत हे, अच्छा। पर काम बड़ा चोखा हे। हाँ जी। शासन का काम ला लान के हमर ग्राम पंचायत कसी में रोजगार गारंटी काम ला खोलिस। अच्छा। हमर गांव के टूरी टूरा सब एकमई कमाए बर गिन। पूरा बस्ती के आदमी जाथे अइसन काम में। यहू टूरी ल शौक लग गे। कोन ला? ई माधुरी ला। अच्छा, रूप सिंह के नोनी ला? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये तो दुए हफ्ता की वो थोड़ा से लफड़ा आ गे। वो का हे चेतन, ये लफड़ा हे कसीच के बात नोहे गा। नो, हे? पूरा छत्तीसगढ़ के लफड़ा हे। भाई, शासन द्वारा बढ़िया रोजगार गारंटी काम ला बढ़िया खोले हावे। आदमी मन इतना निकम्मा हो गे हन, सुबेरे 7 बजे जाबो, 8 बजे पूरा आ जाबे। अउ कई झन अइसे गिन अउ चार अंगूर खनिन अउ ओकर बाद घर आ जाथे। इही तमाशा, इहीच लफड़ा, इहीच परेशानी बतावत हंव। अरे भाई, समझना चाहिए, सरकार ह काम खोले ते हमरे बर खोले, फेर कैसे कमाना हे हमला समझना हे ना भाई, हे ना भाई? यार। हैं? अंधरा ल मारे पंदरा लेखा कैंसर रेखा। मैं ह काला गोठियाथंव, ते मन चार अंगूर के गोठियाथे। अउ मैं चार अंगूर के बात नहीं करत हंव जी। हाँ जी। साहब। हाँ। अउ टूरी। अच्छा। अब कमात कमात हाँ, हाँ। अब इकर दोनों में कहीं अइहे होइस होही। अच्छा। अइहे होइस तहने अइहे होगे। हे! ये फैसला ते के झन कर डर, पंचायत हमर काम हे, हम जात हन अब। मने तुमन नी समझे? काला समझबे, अइहे होगे, वइहे होगे कथस त। त मैं गोठियात हों, हाँ। आपो मन समझो। अच्छा। अउ पूरा कसिक मन घला समझो। हाँ, सब सुनत हे। साहब अउ टूरी। अच्छा। कमात कमात हाँ। इंकर दोनों म होगे प्रेम। अच्छा, अइसे बता ना भाई। त एकर डहर के हाँ, हाँ, हाँ। टूरी होगे पेट में। अरे, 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 अरे। ओला जानिस ओकर दाई ददा। हाँ, हाँ, हाँ। अब वो टूरी निकाल दिन खार खेत में। अरे, अरे। अब वो टूरी हमर घर आगे। अच्छा। अब मोला होथे डट्टा। काबर जी? खटिया एक ठन हे। जे दिन के टूरी आहे, ते दिन के हम सुतत नहीं हन। अरे त ते काबर सुतते बैठते नहीं रे? त टूरी के स्थिति नाजुक हे। नाजुक हे, हाँ, हाँ। ये सरपंच, हाँ। यहाँ चेतन भाई बुलाए हे, चल गा नानमुन काम होही निपटा देबो कहत रहेन। कहे रहेन। बड़े जबर काम हरे, हाँ, हाँ। अउ हमन फंस गेन, त थोड़ा सर से जाके नहीं, साहब ला पूछे लागी, बहुत बड़े बात हे। साहू जी। जी सर। आपके सामने में चेतन भाई बात ला रखे हे, कहाँ तक के सत्य हे, का बात हे, थोड़ा जानकारी बताओ सर। देखिए देशमुख साहब। जी। आप मेरी बात को अच्छी तरीके से समझ सकते हो। जी, जी। अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में रहता हूँ। जी। किसी गांव के लड़की लड़का को भला मैं कैसे पहचान सकता हूँ? ये मेरे ऊपर इल्जाम भी तो हो सकता है ना। हाँ, साहब बोलत हे, बिल्कुल सही बात ला बोलत हे। हाँ ना साहब, सही बात हे। तेहा जानत हस? हो, जानत हन। अरे पूरा झूठ बोलत हे। ते जानत हस? अउ का तुम कसी में सियानी करथो, नीना नी करथो को, इस्तीफा दे। ए, सियान मन ला बला के बेइज्जती मत कर, मैं बता। अरे चुप, नालायक नहीं तो। झूठ तो अभी ते बोलत हस। कैसे? लड़की काकर घर हे? हमार का। कोन राखे हे? मैं हाँ। ओकर पेट के लइका काकर हे? मोरे। ए, ते मरबे नहीं बाचा सब। सारी गलती लिए करे। अपन हा करे। अउ सीधा साधा साहब ला फंसाबे नालायक। बड़े जान अधिकारी ला। त मैं तो टूरी सन कहींच नी जानों। अरे कहींच ला नी जानस ते कैसे ओकर पेट के लइका ल ते मोरे कथस हो? तुम तो हामी ला अरझाय से मर जाबे। अरे चेतन, तोला नी अरझान का, तोला पूछथन त साहब के गलती बतात हे। हाँ ना भाई। अउ जब साहब ला पूछथन त तोर गलती बतात हे, त काकर बात ला मानबो यार? हमर हाथ में कोई सबूत नहीं हे। सबूत नहीं हे। फैसला कैसे होही बताओ भला? सबूत? हाँ जी। धरे हंव मजबूत। अरे देखा। 3 एकड़ के पर्चा हे। ए, पर्चा नो हे। अरे नालायक, ये पर्चा नो हे रे चेतन, बहुत बड़े चीज हे। अच्छा, पूरा आईडी प्रूफ हे, बायोडाटा, सर्विस बुक हे। हाँ। अरे एमे ये लिखा हे। का? के आर साहू। कमाहू त खाहू। रे। ए सरपंच, हाँ। ये आईडी मिल गे। मिल गे। थोड़ा सर से जानकारी लेथन। हाँ। आदरणीय साहू जी। जी सर। देखो सर, ये आईडी काकर ए, कहीं छोड़े रही, कोई गुमे रही, सो याद करो थोड़ा। अरे, ये आईडी तो मेरा है, आपको कहाँ से मिला? हमर डहा पानी बादर में आय हे। अभी तो कहत रहे हो साहब, देशमुख जी इस प्रकार से जो बात रखे चेतन भाई, सरासर अंजाम हे, बदनाम हे करके। शरम आना चाहिए आप जैसे अधिकारी कर्मचारी ला। बाहर से आथो, हमर ग्रामीण अंचल में इस प्रकार से घिनौने हरकत करथो, आप ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना मर जाना चाहिए भाई। बात हे तो अभी मात्र चार झन सियाने मन कर हे। कसम भगवान की, अगर कसिक नंगुआ के साथी अगर कोई जानही नहीं, हाँ। साले उचाक जूता मार मार दिही ला। जूता? हाँ जी। दिमाग खराब कर दे। हाँ ना। दिमाग खराब कर दे। ये तमाशा, अरे! मारहूँ झापड़ में सोझ हो जाबे। कानून ला हाथ में मत ले बाबू, मरिच जाबे। मरिच जाबे। अउ ते मरबे त मरबे ना, तोर सर में हमला मारबे। सियान मन ला। एकर चप्पल ला दे दे। वो दे दे नहीं, मरत ले मारही तोर पनही पनही। हमर कहने के मतलब ये हे चेतन, इकर मन के 70,000, 80,000 तनख्वाह हे गा। हाँ। शासन द्वारा चुनौती करे गे हे कि रोजगार गारंटी के तहत काम चलत हे, बढ़िया ग्रामीण अंचल में जाके बढ़िया सुचारू रूप से चलाहू कहिके। ए मन आथे हमरे बीच में, हमरे दाई दीदी बहिनी ऊपर इस प्रकार से घिनौने हरकत करथे। एकरे जैसे दू चार झन अधिकारी कर्मचारी हमर गांव में अउ आज हमर कसी में, अउ वहू मन इसलिए लाइन धरिस, हाँ जी। हमर गांव के, हमर पंचायत के, हमर घर के, हमर दाई दीदी बहिनी पर कोई इज्जत कोई इज्जत नहीं, हाँ, हाँ। एक काम करथन, हाँ, हाँ। ये फैसला ले हानि कर। यहाँ बिल्कुल नहीं कर। कोटवार, सीधा ले जा थाना, जल्दी जा। देखो, चल। नहीं, कोटवार साहब, अरे भाई, मुझसे गलती हो गया, इसलिए मैं क्षमा चाहता हूँ। और वो कुछ उचित सलाह बताइए, जो मैं सच्चाई के मार्ग पे चल सकूं। मांग भर, चूड़ी पहिना, बात खतम। अरे, हम का उचित सलाह बताबो साहब? शायद आप ला पता नहीं हे कि लड़की गर्भवती हे। त जी। बताओ गा, हमर बीच के लइका जब गर्भवती हे, ओकर हाथ ला ऊंचा करने वाला कोन हे? ओकर हाथ ला पीला करने वाला कोन हे? ओकर जिंदगी बनाने वाला कोन हे? तो समाज से बहिष्कृत हो गे। बहिष्कृत हो गे। सब तरफ से लइका मर गे। सब डहर बर्बाद हो गे लइका। हमारे हिसाब से साहब, वो लड़की ला आप ला रखे ल पड़ही। ठीक है देशमुख साहब, लड़की को रखने के लिए मैं तैयार हूँ। चेतन, ओए। ओ टूरी राखहूँ कथे यार। त मैं हा थोड़े राखहूँ कहत हँव यार। जा तो कहते हैं, बाप ला बला के लान बे। ममा गई। वो समझा के बताए लगे मला। काय भांचा, काय जी? आजकल तबियत ठीक नहीं रहा का गा? हाँ दादा, ओ लइका के मारे मोला खोर गली में निकले नहीं भाय गा। हाँ, होथे। वो टूरी हा बिगड़ गे। हाँ, हाँ। त तोर खोर गली में निकले नहीं भाई। हाँ जी। चल उहाँ रबे। कहाँ गा? हमर शौचालय में। एक झको झांसा उपरान जी। पानी डोहारबे। जय राम सरपंच। जय राम, जय राम। जय राम कोतवाल। जय राम दाऊ जी। जय राम बाबा जी। जय राम साहब। ए माधुरी। काय चेतन भैया? सियान मन के फैसला अनुसार मामी ममा ल बला के लाहूं। जा पानी दे, पाँव पर। अई, का चेतन? काय? हमर दाई ददा वहू मन आही गा? ओ। अई, त मैं ओकर मन कर कैसे जाऊं चेतन? अइसे रेंगत जा, त तोला रेंगे ल घला नहीं आय, अउ यहाँ बड़ कदम ला कैसे उठा डरे? टेचरहा नहीं तो। टेचरहा मत का, उलट पुलट करहूं त लोहारम जाके मरहू। ए ददा पानी, गोड़ धर ददा, पाँव परत हूँ। फेंको, पानी ला फेंक। ए दाई पानी आ। ए भांचा। ओए। टूरी ल तोर घर राखे? हाँ? निकाल घर से बाहर। तोला दुनिया में टूरी नहीं मिलिस। मोला बता रहते, खोज के लाके शादी कर रहते। निकाल घर से बाहर। हाँ, तोर बिहाव करई में थे ना, हम हा आज ले सइघो बुढ़ात हन। दाऊ जी। हाँ जी। ए लड़की ला मंगनी करे बर इंकर घर में गे रहेंव। अच्छा, ये लड़की ला मंगनी करे बर पहिली ते इंकर घर में गे रहे। हाँ? अच्छा। शादी मोर सन होही कि ए मन हा? हम तैयार हो गए। अरे, अरे। बाद में से का खामी देखिस, अनपढ़ हस, गंवार हस, हम पढ़े लिखे साहब सन शादी करबो किन। साहब मिल गए, शादी कर, तो टूरी नाम ला कमा डरे हे। कैसे रूप सिंह, जब सही बात ला चेतन भाई बोलत गलत लगत जी? गलत काम तो तुमन करे हो, घटिया काम तो तुमन करे हो। अउ घर में बाढ़े लड़की गा, बाढ़े लड़का हे, लेकिन वो लड़की लड़का का कति बेर कहाँ भेजना हे, कैसे रखना हे, घर परिवार में का संस्कार दे रखना हे, ये तुमन होश वास ये मतलब बिल्कुल ही नहीं है। अउ बहुत बड़े गलती करे सर। हाँ ना भाई। काकर घर के लइका गलती बड़े बड़े से गलती हो जाथे। गलती करथे तेला चार झन सियान ले बुला के फैसला फैसला कराए अरे मन जवान लइका ल मार पीट के घर से बाहर निकाल दिस। हाँ जी। हो सकथे लइका उड़ा मर हर जतिस, त बदनाम काकर होतिस? ये गांव के बदनाम होतिस, तोर घर के बदनाम होतिस अउ पंचायत के बदनाम होतिस। बदनाम होतिस। एक ठन सरपंच बहुत बड़े भूल करिस। हाँ, हाँ। जे दिन गरीब बिचारा लइका हा तोर लड़की ल मंगनी करे ल गे रिहिस बबा, ओ दिन ते गरीब अउ अमीर के निर्वाह नइ करते नी, ये दिन तो देखे नइ मिलतिस। नइ मिलतिस। ए मन ला मोर दाई ददा हो, ए मन ला बहुत घमंड रहिस हे कि हमर बेटी ल पढ़ात लिखात हन, बड़े घर ला देबो, सर्विस वाला देबो कहिके। मिल गे बबा, सर्विस वाला, लूटो मजा अब तुमन ह। का करबे दाऊ, हमर घर बाई ल बार बार समझा, मत भेजो, मत भेज। का कहा ते अढ़ास, पढ़े लिखे नहीं हस, कहीं नहीं जानत। बात ला मोर चलन नहीं दी दाऊ। अउ कोई ज्यादा कहा ता झगड़ा लग, काला बताओ मैं हो। सही बात हे सरपंच, गाँव में रथन त देखथन गा, इकर घर जाबे नहीं, शाम सुबह झगड़ा। रोज के झगड़ा। झगड़ा के मेन कारण का हे बताओ सरपंच? अच्छा, अच्छा। एकर धर्म पत्नी हे, एला का समझथे? लमसेना। लमसेना, हाँ ना, सही बात हे। कैसे भाई? शरम आना चाहिए तोर जैसे नारी जात ला। एला का समझ गेस, खिलौना? अरे दुश्मन, ये खिलौना नो हे, ये तोर पति हरे, ये तोर परमात्मा हरे, अउ साथ में लड़की के बाप भी हरे। एकरे चरण कमल में रबे नहीं तो दुनिया से ताड़न ताड़ होई। अच्छा याद करो दाई हो, 1 घंटा पहली ये आपके पास सामने प्रवचन कर दी। देखो दाई हो, अपन पति परमात्मा हरे, अपन पति देवता हरे, अपन पति के पूजा करे करे कोई के का दूसरा तो समझाए भरे का, पीछे पलट के देख भाई कि मैं कितना गड्ढा पानी में डूबे हूँ, कहिके तब तो तू दूसरा ल समझाबे। ये मन सरपंच, हाँ, हाँ। ये मन अतिक गलती करथे का, हमर कसम रखे के लेकिन नहीं है, बिल्कुल नहीं है। लेकिन हम सामाजिक प्राणी हन, हमरा समाज में, गांव में एकता बना के रहना है। आज से सुधरो अउ ये बंद करो तुहर नाटकगिरी ला। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। सब ला ते जानत रहे। सफा जानत हे। जा बेटी, महाभारत सुने ल जा। पर बेटी, महाभारत सुने ल जात हे, दूसरा टूरा सन, वह दल्ली डहा पिक्चर देखे ल जात हे। है कर घर में संस्कार, कोई संस्कार नहीं। पूरा अंधकार। हाँ जी। ई बाके सियान मन कथे, जैसन जैसन घर दुआर, तैसन तैसन खइरपा, जैसन जैसन माँ बाप, तैसन तैसन लइका। एकरो दाई कोतवाल सन उड़हरिया भागे हे। तब ओकर दाई हा काकरो सन उड़हरिया भागे, हाँ जी। हम के झन के फैसला कर दोगा, वो अपन समाज में निपटत रही। लेकिन एक ठन बात है तो, चार झन में बढ़िया फैसला हो गे, हाँ। लड़की लड़का सन में रहे तैयार है, हाँ। लड़का लड़की राखे में तैयार है, हाँ। लेकिन बने सोच के देखोगा, इकर मन के कोई गारंटी है? नहीं है। ये मन तो बाहर के अधिकारी कर्मचारी का, कब हमर लइका ल छोड़ के भगई तेकर कोई भरोसा नहीं। नहीं। एक काम कर, दू ठन जयमाला के व्यवस्था कर हाँ। और हमर सामने हाँ जी, हम सियान मन का होई रहो। हरे कृष्णा हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। माँ धर, एला प्रेम से धर, ये साहब, एला पकड़ दी। और जब मैं मंत्र पढ़ूंगा, पढ़ दे। उसके बाद एक दूसरा के घेंच में खुसेरना। हे, अड़हा, बारही छाफड़ में तोर नींद पर जाही, कहीं लइका मन कहीं बइला भइसा घेंच कबे। का कहा? गला कने आर ते घेंच कथस। मंत्र पढ़ दिया। पढ़। ओम हरि ओम हरि ओम। गंगा जलम निर्मलम पांच फलम तीजाताभि गौरी गणपति शुक्ल पक्ष मासे, सुरा के मासे, कुकरी के मासे, बैलर के मासे, बकरा के मासे। अबे, ए खबरा। यार मासच मास। उटपुटांग टाइप के महाराज ला पानी आ रे, कहाँ कहाँ महाराज जी बतात हमें। त का जी? हाँ। त तुंहर पंचांग में तो मासेच मासे। तो वो तोर पंचांग नो हे। अरे। वो पंचांग में आखिरी में लिखाय हे संस्कृत भाषा में मासे। हाँ। तेकर मतलब होथे महीना। हम ओतिक पता नहीं लगा हे। चल बाबू, गायत्री मंत्र पढ़। ओम भूर्भुवः स्वः तत्। घुच। लउहा पर गे संघारू तो। कोई मंत्र अधूरा होइस, ते तुंहर जिंदगी अधूरा होइस। अटेंशन, सावधान। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। इदं गायत्री, इदं नाम, इदं गायत्री, इदं। खुश रहो, आय बाय मत करो, हैं? चुप। मोला ये बताओ, कोन कोन ताली बजाहो? त मैं हा तुमला ताली बजाय ल केहे हंव? कोई ताली मत बजाओ। अउ ताली कहाँ बजाहू, हम बताथन। तुम ताली बजाहू तुंहर मइके में, जिहाँ शादी होही, तुमला लुगरा मिलही। अउ इंकर बिहाव के कोई तुम आशा करत हो, ते लुगरा त लुगरा, मोला नानचुन चड्डी नहीं मिले। अरे, केंगाड़ू, तोला सब चीज मिलही चेतन। हाँ जी। अउ अगर बउरे ल जानबे तब। हिसाब से बउर। भाई, ते पढ़े लिखे नहीं रहे, बाजू शहर बाहर में गेस अउ पढ़े लिखे अधिकारी कर्मचारी पकड़ के लाए, इंकर मन के जिंदगी बना दे। अब तोर सारी जिंदगी बनाए के जिम्मेदारी हम साहब ला सौंपत हन। ठीक है। आपने ठीक ही कहा देशमुख साहब। जी। अरे भाई, मैं तो पढ़ लिख कर अनपढ़ हो गया। जी। धन्यवाद तो इन बंधुओं को देता हूँ, जी। जो काश, काश हर नौजवान के मन में वो धारणा हो, जो माँ बहन बेटी के ऊपर अत्याचार हो रहा है ना, ये निश्चित ही सिमट जाएगा। और एक बात और कहना चाहूंगा देशमुख साहब। जी। अरे मुझे तो क्या, संसार के किसी भी आदमी को ये अधिकार नहीं है किसी लड़की की जिंदगी के साथ खिलवाड़ करने का। क्या बात। इसीलिए कहते हैं दोस्तों, अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना मेरी तरह। दोस्तों, जिंदगी में किसी से प्यार मत करना और हो जाए तो कभी इनकार मत करना। चलना संभल कर उन राहों पे, किसी की जिंदगी बर्बाद मत करना, बर्बाद मत करना। बजाओ, बजाओ, बजाओ। ए दे चेतन, यहू डहर काम हर निपट गे। पंचायत डहर कई ठन काम जात हन जी। ले जाओ, हाँ। ले जाओ। ए, निर्मल कर जी। हैं? अरे सुन गा। अउ का बाँच गे तोर? दाऊ ह तो घेरी बेरी आते रथे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ तें ह जादा आबे नहीं करत। ता? अउ हमर गांव का अध्यक्ष हाँ। है नी? हाँ। बढ़िया आय, इंकर मन के बर बिहाव कर देव। हाँ। अउ महूँ ह नवा नवा होटल खोले हंव। अरे। त दू कप चाह नहीं पी लेते? त देने गब्बर चाय पिए ल भात का। जान तुंहर घर ले गुड़ लाबे। तोला बाघ धरे ते। गुड़ ला हमर घर नहीं बना के पी डारबो कंजूस। जा त। चेतन। तोर मोर का रिश्ता हे गा? मामा फूफू के भाई बहिनी। सुना त चेतन, हमर गोंडवाना समाज में रिश्ता नाता ल अब्बड़ मानथे। हौ। एक ठन में बर अउ बिहाव होथे, हाँ। अउ एक ठन में सग भाई बहिनी टाइप के मानथे ना। हौ। ते बर बिहाव के रिश्ता छोड़, अउ मोर संग भाई बहिनी के नाता ल जोड़। आज ले मैं तोर भाई कहूँ, अउ तोर हाथ में राखी बांधहूँ गा। हाँ, तहन मैं तोला दीदी कहूँ। अउ यहाँ देल वहाँ भांटो कहूँ। कोई शक? अउ ये अवैया ल वो भांचा। ए दीदी, ए भांटो। रे! तोर आँखी में कहीं आई फ्लू होथे का? मैं तोला ये पार आगे होही का कहत रहेंव। एक काम करू, का? भांचा ही ना, हाँ। भांचा ल पाके मोर होटल डहर लाबे। आई, काबर गा? ओला चाहा पत्ती खादा खवाहूँ। रे! लइका ल मारबे बचाबे गधा। नहीं, पसर पसर चिपरा निकलही कथों। तोला शरम नहीं आय? साहब। क्या बात है? कइसे मोला छोड़ के चले गे रेहेव साहब? नहीं रे मधु, ए मोर पहली अउ आखिरी गलती रिहिसे, मोला माफ कर देना बाबा। अब तो नहीं जाव ना? नहीं। तोर मया के बंधना मा बंधा। तोर मया के बंधना।